मया मा भुलाई। सिया राम, सिया राम, सिया राम गा दे जी। हाँ, लख चौरासी भुगति ते मानुष तन पाई। ई दुनिया में आके गा भैया मया मा भुलाई। जोड़ी मया ह तो छूट जाही, धन दौलत ना काम आही। जोड़ी मया ह तो छूट जाही, काम आही। जोड़ी मया ह तो छूट जाही, धन दौलत ना काम आही। छिन भर के मया दिन चारी हे रे, दिन चारी हे। तब बोल दे रिया था। चार दिन के जिंदगी हे कथे, ओकरो राम के नाम ला कथव, नहीं भुलाना हे ना। जेन जेन नी भुलाव ईमानदारी से भगवान के नाम ला कथव, भैया मन देख ले, हमन ला नी कहा, दीदी मन ला कथे, नारीच मन बर नोहे गा, नरवा मन बर घलो हरे, सब झन ला हाथ ऊपर करना चाहिए, है ना? तो सब ला मिल के कहना है का? भूलेंगे ना हम तेरा नाम, रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, हो रामा मरते दम तक। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तो मोर दीदी हो, आज सुंदर सब झन वहां पे भरत जी के मुंह ल तकत हे। अब का कही, अब का होही, का भगवान राम हा वनवास में आगे बढ़ जही कि ओकर बात ला मान के अयोध्या चल दिही, है ना? काबर अत्याचारी रावण के मारे पूरा हाहाकार मच गे रहे दाई हो, है ना? कोनो कर यज्ञ हवन नहीं होवन दे, है ना? साधु संत मन के तो पूरा हाले बेहाल रहय। ओकरे सेती कथों कि हमर ये कलयुग सबले बढ़िया हे कथों मैं तो। हावे कि नहीं हे दाई हो? हावे नहीं? बड़ा भाग मा रिहिस कथों मैं तो, काबर कना? सतयुग रहय, सतयुग में कतनो दिन ले तपस्या करे, है ना? कतनो दिन ले तपस्या करे, ओकर मन के उम्र अब्बड़ दिन ले रहय दाई हो, 1000 साल ले जिए कथे आदमी मन। त तपस्या करे एक आध झन ले देख राम के कृपा होय, अउ तपस्या करे घलोक संभव नी रहय। ओ जानथो कोन? हिरण्यकश्यप। एमन तपस्या करके ना भगवान से वरदान पा लेथे, अइसे कथे। ओमन ला तपस्या नी करन दे। ओकर बाद आगे का? त्रेता युग आगे। अब त्रेता युग आइसे त यज्ञ हवन होवत देखे ना कोनो कर लंकापति रावण तो अपन दूत मन ला आदेश देथे, "रे, मैं सब ला आदेश देथों, कोनो कर यज्ञ होत रही ना, बिल्कुल ओला विध्वंस कर दव।" काबर कर? इकर मन के जोन यज्ञ से ए भर युग एकदम। ओ कोन आगे? कंस, वो बाल हत्या कराय। कोनो कर लइका दिखही बिल्कुल मार डालो, एक भी बच्चा नहीं छूटना चाहिए, अइसे कथे। काबर नारद ऋषि कहे रिहिसे, देवकी के आठवां संतान हा के हाथ तोर वध होही, अइसे कहिके, है ना? तो कहे एको लइका नहीं बांचना चाहिए, कोन जनी कदे लइका में, ओला भ्रमित कर देथे। कोन? नारद ऋषि हा, ओ एक ठो गेहल दे देथे, 21 पंक्ति वाला हे आथे दाई हो, देखे हो दसमत के फूल, ले त ए डहन ले गिन कथे, त ओमे आठ आ जाथे, ए डहन ले गिने, त एमे आ जाए, एकर ले शुरू करे, त एमे आ जाए, वइसन में गड़बड़ हे। ओकर ले सब लइका ल मारी डरो, अइसे कहा। त ओ युग ह बने रिहिस गा। लेकिन हमर ये कलयुग ला देखो, ए कलयुग में जगह-जगह भागवत कथा होथे, सत्संग होथे, है ना, हरि कीर्तन होथे, राधा स्वामी के सत्संग होथे, कबीर सत्संग होथे, कोनो रोक टोक करथे? करथे? नइ करे नहीं। रामायण होथे, भागवत नौ दिन के कोनो रोक टोक करही, नइ करे। अउ मान ले जाए, एक आध झन भइया मन ह पी खा के कोई गड़बड़, बेटा ते काकरो बात ला नइ मानत हस ना, लही। अउ जतना ये रामायण में खर्चा लागिस नहीं, वो सबो ल ते देबे बेटा, अइसे कही नहीं। वो कंझट करत रही नहीं, वहू चुपचाप निपटा देथे दादा, कोनो ओतेक ला दिही। त ए कोनो विधिन बाधा हमर कलयुग में आथे का? नइ आय। ओकर सेती कथों सबले पुआ एक ठन हाथ में आय, तब ताली कहाँ ले बाजी? दूसरइया, जब बड़े अपन इष्ट देवी देवता के पूजा आराधना करही ना, एक हाथ में से आरती करही ते, ओकर पूजा सफल नइ होय किहिस। ओकर पूजा के फल नइ मिले। कइसन में मिलही कि दुनों हाथ ला जोड़ के आरती करही, उही दिन ले दुनों हाथ में आरती करथन, नइ ते एक ठन हाथ में अइसे नइ कर देतेन, ओम जय जगदीश हरे कहिके, एक ठन हाथ में उता धुरा झेलथन नहीं। खाए के दुनों हाथ में खाथन का? नइ खान, लेकिन आरती दुनों हाथ में करथन, एक हाथ में नइ करन, वरदान मिले। तीसरा, बड़े बुजुर्ग से आशीर्वाद लेना रही ना, एक हाथ में पाँव परही त ओकर आशीर्वाद के फल नइ मिले कथे। कइसन में मिलही? दुनों हाथ ला जोड़ के पाँव परही अउ माथ में लेगही तभे मिलही किहिस। आज मैं देखथों ते दिन के दिन पाँव परई घलो घटत जात हे, नंदात जात हे। अउ कोनो परिस दिही नहीं त डारा मारे बरोबर परथे, त परथे नइ परे। अइसे करही वो माथ में नइ जाय, अइसे करही वो छाती में नइ जाय। मैं कथों ओकर ले मत पर तिही बने कथों वो। हैं, तोला नइ परे ल भाते मत पर। कोनो माड़ी के परत, कोनो पेड़ी के परत, कोनो जंघा के पाँव परत, अउ कहाँ ले आशीर्वाद के फल मिलही? अउ कोन मन परथे ओइसने? जानथो? आज के फैशन के जमाना आ गे हे। अब वो का उतर गे हे, बोचकू वाले जींस उतर गे हे। नोनी देखत ते बाबू देखत, बहिनों का जींस में मना नइ करंव, लेकिन छोटे से लेके जादा जादा 12 साल, जादा जादा 15 साल ले फबथे, ते जा त रईपुर अउ दुरुग में जा, वहाँ दू लइका के महतारी मन जींस अउ टॉप दबा हे, है ना? वो जींस अउ टॉप पहिन के सोचत होही, हमन टॉप के दिखबो नइ सके। ए नहीं, फेर नइ फबे। ए लइका मन ला फबथे वो। अउ वहू म बोचकू वाला हो गे। वो जादा निहरथे नहीं, पाँव छू के त पाछू डहर बोच के लहर लेथे ले ना। त कलई हे त नइ हे। ओकरे सेती पाँव पड़ई तो मैं कथों दीदी हो, नोनी मन ला कहाँ तो बने पढ़हू, नहीं ससुरार जाबे त काय कथे। ओकर दाई ददा मन भोकवी भोकवा होही का वो, एक्कन संस्कार नइ दे लइका मन ला कहीं। पाँव परे ल घलोक नइ आय अइसे कथे। तो हमर भारतीय संस्कृति जौन परंपरा हे, ओला नइ छोड़ना हे। मने पढ़हू नोनी हो, दाई ददा ल गारी मत देवव। अबे पीला त लाल हवे का जलथे, पीला जलथे, अभी नइ जले हे ना? जल गे। जल गे? नइ हे त बहुत जल गे। मान लो ओला। वइसने लागिस ना, तोर हाथ ला देखे हँव बटन का, त मैं कंफ्यूज हो गे हँव, ओकर बरे हे, नइ बरे हे। जल गे। हाँ। एक भजन गाबो? बिल्कुल, ओकर बाद आप लोग बता दो, बता दो। से भाई हो, सुनहू फेर जस गीत सुनहू का? सुनहू। ले दीदी, निवेदन आपसे, रिमिक्स गा दे जस गीत। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तो महतारी हो, अइसन देखो जौन प्रेम हम सब में होना चाहिए ना। भरत जी महाराज ला देखो कतना ओकर प्रति प्रेम, एक दूसर के प्रति राजपाट ला त्याग देथे, सुंदर मनाए बर जाथे। भगवान राम कहि दिस उही होही जे भरत कही, भरत कथे उही होही जो राम कही, है ना। एक दूसर से अइसन प्रेम। आज ओकर चरण पादुका ला, ओकर खड़ऊ ला ले जाके राज सिंहासन में रख देथे, अउ ओकर से आज्ञा ले लेके वो खड़ऊ मन बोले कथे, दाई हो, अतना शक्ति रहिस, है ना, लेकिन वो राज सिंहासन में नइ बइठिस। प्रेम से बोलो लखन श्री रामचंद्र की जय। सब झन रेडी हो? बिल्कुल हमर साथ में तहू मन लगाए लागही, तैयार हो? तेरे दरबार में हमने बात अजब देखी, इनायत की नजर तेरी हर एक पे एक सी देखी। और बिगड़ जाए जो किस्मत ओ तेरे दरबार में बनी देखी, और तुझे देते नहीं देखा मगर सबकी झोली भरी देखी। सबकी झोली भरे हे। सब झन राम जी ल बुलाना चाहत हो ना, है ना? बुलाना चाहत हो? कइसे बुलाओ? ले बुलाओ। दिल में तो राम नाम की, अजी दिल में तो राम नाम की जरा ज्योत। जला के रे। और आएंगे, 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 आएंगे। कते डहर ले आत, हमला कोनो डहर ले नहीं दिखत। देख तो बहिनी पीछू डहर ले आवत हे। अइसने आवाज लगाहूं, गारंटी देथों, घर में पड़ोसी घलो नहीं आए दीदी। राम जी बलात तो जरा जोर शोर से होना चाहिए ना। एक झन चिल्लाबे त काय कथे, "चिल्लात रहन, सब झन चिल्लइया हे, कदे कदे डहर ला देखहूं," अइसे कथे। अउ सब्बो झन एक संग मिल के चिल्लाबे नहीं, धक्का लगा रथे, "काय हो गे ददा?" अइसे कहिथे। त सब झन ला मिल के चिल्लाना हे एक संग। चलो अउ जोर से। आएंगे, आएंगे। जय हो। और कहते हैं क्या? भक्ति भरी रात है, मेरे रामा मेरे साथ है, जागरण का ले लो मजा, अरे करने की क्या काम है। होंगे बड़े न्यारे, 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 होंगे बड़े न्यारे, न्यारे रे, होंगे बड़े न्यारे, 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 होंगे बड़े न्यारे, न्यारे रे। कदे रहा नारे, नारे कहाथे, कइसने वाला नारा कहाथों तुमन? वो नाना, नाना, नारे इसलिए कहाथों भाई मैं, हैं? होंगे वारे न्यारे। यहाँ पे राम के दरबार लगे है ना, सब ला वारा न्यारा होना है। अपन अपन भाग जगाना वाला कहते होंगे नारे न्यारे। अब ये बताओ, यहाँ पे कृष्ण की दीवानी कौन कौन है? हाथ ऊपर। कहते हैं जिनके हाथ ऊपर उनकी किस्मत सुपर, सुपर से ऊपर। जेकर हाथ जतना ज्यादा ऊपर रही ना, भगवान ओला ओतका जल्दी ऊपर उठाही कथे। या पाछू वाले मन तुरंत खाल्हे डहार कर देथे। वइसने नहीं कहत हवं, ऊपर उठाही, ऊंचा उठाही, भाग्य उदय होही कथों। अउ सब कृष्ण दीवानी हो, बलाना चाहत हो, त कहना है का? काली कमली वाला, काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तोर लाल है। हो, मेरे मन का मोहन तू दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, मेरा यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। हो, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा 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 दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला तू दिलदार है। थकासी लागे तइसे लागथे। सब्बो झन के हाथ खाल्हे डहर होगे, थकासी लागे का कथों। गोदी कमाए गे रही का कथों, हमर दीदी मन नहीं गे रहे हो ना। आगे तो काली घर हरे, सबके हाथ ऊपर होना चाहिए, सबके हाथ। अउ सबके कहना है का? एक तो तेरे होंठ पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ पतले, दूसरा लाली लगी। एक तो तेरे होंठ पतले, दूसरा लाली लगी। तीसरा, जय हो। तीसरा, जय हो। तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया। सांवरी सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। सपने में रात में आया। सपने में रात में आया मुरली वाला रे, मेरे दिल में बस गया श्याम, जपूं मैं माला रे। मेरे दिल में बस गया श्याम, जपूं मैं माला रे। सपने में रात में आया। ओ, ओ, सपने में रात में आया मुरली वाला रे। बस गयो श्याम, जपूं मैं माला। राधे राधे। श्याम से मिला दे। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। सरसों फूले पियर पियर, परसा फूले लाले, कि सरसों फूले पियर पियर, परसा फूले लाले। श्री पुष्पांजलि महिला मानस मंडली के लिए जोरदार बजा दो ताली, जोरदार बजा दो ताली। बहुत सुंदर से मानस परिवार अभी आप सबो झन देखत रहेव और हमर बीच व्याख्या करत रहिस, गायन पक्ष में दुलार देत रहिस आदरणीय श्रीमती पुष्पा साहू। और नाम भी बड़ सुंदर, पुष्पा। का होथे एकर मतलब? फूल। एक बार जोरदार ताली होना चाहिए, कोन लइका बताइस ते। अब अइसन हमर पावन धरा धाम ग्राम मालीडीह में आ करके वाकई में दीदी आप एक फूल हरो वाकई में, जे अपन गायन से, राम भजन से, राम कथा से सुंदर प्रकार ले मानस मंच ल महकात रहे हो, सुगंधित करत रहे हो। आपके बारे में तारीफ क्या कहना और क्या कहना आपके व्याख्यान के बारे में। बड़ सुंदर से हास्य रस लेते हुए भी हमर बीच आप राम कथा परोसत रहे हो। अब आओ, आपके विदाई के लिए मैं बुलाना चाहूँ श्री सुभाष पटेल और श्रीमती कुमू पटेल, दोनों से निवेदन, श्री सुभाष पटेल और श्रीमती कुमू पटेल, आप दोनों से निवेदन, आप दोनों आहू। अउ बड़ सुंदर से प्रसंग के चर्चा होत रहिस हवय। कि राम शपथ सुनि मुनि जन को सकुच सभा समेत, सकल बिलोकत भरत मुख बनई न उतरु देत। अइसन पावन से प्रसंग में हमर बीच आप चर्चा करत रहे हो। समझ में आइस धुन नहीं कथा ह, पूछथों मैं ह। सुनत रहे हो ना सब झन ह? काकर बारे में कथा चलत रहिस हे? हैं? राम? काय कहत रहिस राम ह? हैं? काय कहत रहिस, सुरता नहीं आथे वे। अउ देखो, ये हमर मानस परिवार बड़ दूर से आए हे धमतरी से। अउ ये मन ला बइठार दे रहिन, भोजन तको नहीं होय रहिस, तो निवेदन आप मन से, अइसने खाली पेट मत जाओ भाई, मस्त करेला, चना, आलू बनाए हवय मालीडीह वाला मन ह, तो निवेदन भोजन करके जाहू। ठीक है दीदी, खाके जाबे हैं। आपकी तस्वीर सजाएंगे, आप तो जा रहे हैं पर याद बहुत आएंगे, पर याद बहुत आएंगे। चलो जोरदार ताली होना चाहिए हमारे मानस परिवार के लिए। कोई त्रुटि होइस होही, कोई गलती होइस होही, क्षमा चाहबोन। और बिल्कुल भविष्य में अइसन मानस मंच यदि सजही तो बिल्कुल आप मन ला फिर से आमंत्रित करे जाही। अब हमर ये छोटे छोटे भाई मन ला आप मन वाद्य यंत्र ल दे दव। अब देख के धरे करो, छोटू सकथव तइसने ल भाई, एकदम बड़े बड़े ल मत धरे करो रे, कल्लई लागथे। हाँ, बिचारा मन जाथे तहू मन एकदम पतलू दुबलू मन जाथे, नान नान मन थोकरिक तगड़ा असन ल भेजे करो न गा। मने मोट डांठ मन जाए करो, आर्गन वार्गन मन बहुत हैवी रहिथे त। अब निवेदन देखो, बइठे के व्यवस्था अइसन हे, महतारी मन से निवेदन, मइया मन से निवेदन, ओ लाल वाला पट्टी में नहीं बइठना हे, ओ मेन रोड हे वहाँ। आओ, एती पार्किंग में ए साइड बइठो थोड़ा खिसक खिसक के। अनलिमिटेड हो जगे, है ना? निवेदन देखो, मंडली कब दिखही, तुमन अउ आघू में आ जाओ न भाई, ए साइड आ जाओ, ओती आ जाओ। तो जगह छोड़व थोकन के साइड आओ खिसको, निवेदन आप सबो झन से। हमर बीच मंडली आथे तो ओहू मन थथमरा जथे, कति डहन ले आन, कति डहन ले आन। एक तो बड़े बड़े सामान धर के ओमन आत रहिथे बिचारा मन ह। अब आथे तो ऊपर ऊपर ला देख के आथे, देख के काकरो ऊपर हपट मत जाए। तो निवेदन आप मन से, ए साइड सामने म अउ जगह हे। अब ये तीर नई जगह बनत होही, तो कूलर डहन चल दव। हाँ, कूलर डहन हवा मिलही कम से कम, लेकिन जगह बनाओ भाई। ये लाल पट्टी वाला ना, वो मंडली वाले मन बर हरे, अउ आथे जाथे तेकर मन बर हे। तुमन आहू जाहू तो सिर्फ रेंगे काम करना हे ओला। और निवेदन, ए साइड बैठो और आओ आमंत्रित करो मैं, हमर बीच मानस परिवार आ चुके हैं। और अइसन मानस परिवार सुंदर प्रकार ले तैयार होके आए हवे। अउ एकर ले पहिली हमर मानस मंडली पुष्पांजलि महिला मानस परिवार ले बहुत से श्रद्धा सुमन मिले। केशव पटेल जी आप मन के ओर से 10 रुपया, राजू यादव जी आप मन के ओर से 20 रुपया, श्रीमती रामवती पटेल आप मन के ओर से 10 रुपया, गुप्त राशि 10 रुपया, लोकेश्वर ज्योति सेन परसकोल निवासी, आप मन के ओर से 20 रुपया, जगमोहन ध्रुव जी, आप मन के ओर से 20 रुपया, रमेश ध्रुव जी, आप मन के ओर से 10 रुपया, संतोष पटेल खैरझिटी निवासी 10 रुपया, और भागवत विश्वकर्मा खैरझिटी निवासी, आप मन के ओर से 10 रुपया, त्रिलोचन बबलू मोहर सिंह, मनोज नागवंशी, केशव पटेल, डिगेश और मोर लिए विशेष संचालिका के लिए। अरे दास रे, धन्यवाद भाई, कम से कम एको झन दे हो, अब दे हो त कम नहीं दे सही। सादर 101 रुपया दे, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। और साथ ही साथ वो मानस परिवार ला बहुत से श्रद्धा सुमन मिले हे। सुखलाल पटेल जी, आप मन के ओर से 20 रुपया, डिगेश पटेल 11 रुपया, मनीष नोहर, मनोज, भानु, अरविंद, बबलू, भुवन, त्रिलोचन, संजय, आप मन के ओर से 50 रुपया, मुन्ना धीवर 20 रुपया, नाथूराम सेन 10 रुपया, हनी चंद्राकर सोरिद निवासी, आप मन के ओर से 50 रुपया, नमन पटेल कुसमी निवासी 20 रुपया, लव्य चंद्राकर महासमुंद निवासी, आप मन के ओर से 10 रुपया, सिद्धि चंद्राकर महासमुंद के ओर से 10 रुपया, मनीष निक्की पटेल 20 रुपया, बबलू पटेल 20 रुपया, मान्या सिंघनपुर निवासी, आप मन के ओर से 10 रुपया, लालू राम खैरवार और बिरोची खैरवार, आप दोनों झन के ओर से 20 रुपया, लेख राम खैरवार, आप मन के ओर से 10 रुपया, दीप्ति सेन 10 रुपया और तृप्ति हरे काय हे? तृप्ति सेन आप मन के ओर से 10 रुपया, साहिल पटेल 20 रुपया, खिलेश्वरी वेद प्रकाश 10 रुपया, चंचल पटेल अरन निवासी 10 रुपया, ममता पटेल 10 रुपया, गुप्त दान 10 रुपया और गुप्त दान 10 रुपया, जगत राम नेताम पिरदा निवासी आप मन के ओर से 10 रुपया, त्रिलोचन, बबलू, मनोज और नोहर, एमन हा साउंड वाला भैया हे। हिमांशी साउंड वाला भैया सादर 21 रुपया दे, जोरदार ताली होना चाहिए। और दान दाता इसने होना चाहिए, साउंड वाला ल दे, कैमरा वाला ल दे, महूँ ल दे, और मंडली वाला ल तको दे, है नहीं? और माइक वाला भैया, माइक वाला ला 21 नहीं, 51 दे हे। और त्रिलोचन, बबलू, मनोज, भूषण, डिगेश, नोहर, अभी जो मंडली बैठे रहिस हवय, हमर बीच व्याख्या करत रहिस हवय, वो व्याख्याकार ला सादर 31 रुपया दे हे। पहली बोले रहितेंव त बिचारी खुश हो जा रहितिस गिसते। हाँ, एक तो भूखे भूख में बोलत रहिस हवय। और खुशबू, जेला आप सबो झन राखी के नाम से जानथो, राखी पटेल, आप मन के ओर से 20 रुपया, रोशन पटेल 10 रुपया, त्रिलोचन, बबलू, मनोज, भानु, सूरज, नोहर, एमन कैमरा वाला ल 21 रुपया दे हवे, ओकर तक राशि पहुंचाए के बिल्कुल कृपा करहू। अब एक बार हमर कैमरा वाला भाई के लिए जोरदार ताली होना चाहिए, बेचारा सुबह से लगे हे, वहू ल पूछ ले करो खाए पिए बर। हव, तुमन चल देथो, लेकिन ओकर बुता उहीच हे, ओतर रहेच रहिथे वहाँ। बाकी सब ला टाइम मिल जथे, ओला मिलबे नहीं करे, अइसन बहुत व्यस्त हे, तो वहू ल कम से कम पानी वानी बर पूछ ले करो, है ना। आयोजक समिति से निवेदन। और फूल कुंवर ध्रुव जी, आप मन के ओर से 20 रुपया। और फटहामुड़ा, यहू गांव का नाम है ना गा? यहाँ। और अइसन फटहामुड़ा गांव के निवासी डिगेश चौधरी, आप मन के ओर से भी सादर 50 रुपया श्रद्धा सुमन अर्पण हो हवे। एक बार समस्त दान दाता के लिए जोरदार ताली होना चाहिए। बोलिए समस्त दान दाता की, उनके कुटुंब परिवार की, बोलिए उनके जीवन भक्ति की, बोलिए मालेडीह निवासियों की। और अब हमर बीच मैं आमंत्रित करे बर जात हूँ वत्सल मानस परिवार बागबाहरा, आपसे निवेदन, आओ भैया मन बहुत देर से आ चुके हैं, लेकिन एती बुलात नहीं है कि काय नहीं रहिस हवय। अब आओ, आपके स्वागत है मानस मंच में। हमर बीच वत्सल मानस परिवार बागबाहरा आत हवे, जोरदार ताली होना चाहिए। हमरे महासमुंद अंचल के मानस परिवार हरे हा, और अइसन मानस परिवार सनय सनय मानस मंच की ओर बढ़त हवे। कि धन्य हुआ यहाँ की धरती, आप सबके चरणों की धूल से, कि धन्य हुआ यहाँ की धरती आप सबके चरणों की धूल से। करते हैं हम मालेडीह निवासी स्वागत आपका केवल और केवल शब्दों के फूल से, केवल और केवल शब्दों के फूल से। जोरदार ताली होना चाहिए हमर भैया मन के लिए। और आज के यहाँ पांचवा पुष्प रूप हरे, आठ ठन हे, अउ ये मन पांच